परखंड हो या जिला बबुआने से हिला, परखंड हो या जिला खाली ओही रे से हिला। परखंड हो या जिला बबुआने से हिला, परखंड हो या जिला खाली ओही रे से हिला। तो आप लोग देखो तो नहीं जाई जौन वीडियो चल रहा बा, परखंड हो या जिला बबुआने से हिला। तो भाई हो आप लोग बताइए जातिवाद का अच्छा लागता, आ जातिवाद गाना बा कि नहीं कि पवन सिंह के आप लोग बताइम जा कमेंट में। और रह गई बात कि ई गाना लगभग साल भर पहले यानी कि 11 महीना टुनटुन यादव के ई गाना आयल बाटे, परखंड हो या जिला अहिराने से हिला। परखंड हो या जिला खाली ओही रे से हिला, परखंड हो या जिला खाली ओही रे से हिला। तो वही गाना पे ही बात जौन कि पवन सिंह, आज हम वो टॉपिक पे बात कर रहा हूँ कि पवन सिंह कहला कि मैं जो रेखा खींच देता हूँ उस पर सब रेंगते हैं। तो साल भर पहले सेम सब कुछ चेंज बाटे, बाकी लास्ट के जौन टॉपिक बा अहिराने से हिला यानी प्रखंड होया जिला अहिराने से हिला, ओप पवन सिंह भैया कहले बाना कि बबुआने से हिला। तो ये गलत बा, कापी बा। तो कापी करो तड़ जा तो तनके से ढंग सहूर से करो जा कि निमन लागे। आ बाकी तो भोजपुरी में भैया हरियाली के साथ हम रोस्ट अपन चालू कर ले बनी, हमारा पहला रोस्ट वीडियो बा। तो आप लोग दबा के बताइम जा, कमेंट करके खटाखट कमेंट करम जा, बताइम जा कि कैसन बा।